आले सखे पूजा पूजा जदि नुह रमा रमा सखे रमा ना ना वर्षा वर्षा लो आले वर्षा पूजा गला रमा गला वर्षा भी गला ताइला के रहिला आले हां कोन है किलो लुचि जाइथिलो फूल बणारे लुचि जाइथिलो हालो आले सखी हालो एथरा किंतु संभाळो कोन लागलो जानि छ ना हम भीतर की करे पसी आसी छंती मा कोउठिलो कोन हेला बड़ैला मसे सतरी हालो सखी हां पछ होते ए छंगा तो हालो ताको चिन्हि छ नालो चिन्हा जणाई थिले म नाइ मो सतरे न सतरे हो ठीक अछि अच्छा पचारिलो किए से ठीक अछि लो इमा तमे के गो हम जिया पिला भीतर को पसी आसी छजे बदलुदा फटाजुदा काहार क्या जाओथे बेले आनो गए बेई मने आनो गए बड़े मने आनो गए मेजी मेसी मने जुना डाले नुआटा देवी আর পচা ডালে সুখাটা দেবি আর যদি কাহার ক্যাটা কণা ভঙ্গা হয়েছে খাইকে চুটি দেবি যে পুরা পেন্দি মুড়লো ए बुढ़ा বুড়া নাই নাই মতে পুনি বুড়া হইল নুনি এ বুড়া সিনা মোর বয়স হইছে সরি নাহি মোর রসিক পর আলো তেন্তুলি গছ কি যেতে বুড়া হেলে কমি থায়ে কি বাতা খটা গুণ এ নুনি এ উপর বন্দে টেংনি ঝুরি তলর বন্দে কই উপর বন্দে টেংনি ঝুরি তলর বন্দে কই কথা কই কই রসই দেবী এন্তা বুড়া মইরে ননি এন্তা বুড়া মইরে মলি इमा तमर ना काना गो এ বুয়া মোর না কইবাকে পড়বা তাহলে শুনো এ ননি মোর না হচ্ছে দেনা ধরু আচ্ছা ননি মানে না পচারল তো না কহলি গো এই বুড়া লোককে মেজি মার কেনতা দেল इमा तमे काना करछ गो देना धरी दउछ খাই দেল রে বেড়ি মানে करछ गो কথাটাকে তুমি বুঝি নেই পারলো नाइ गो ডেঙা ধরু বেলে ননি गो যাহার মুড়মুড়া টিকে দরদ হেউথিবা যাহার পেট পেটা টিকে দরদ হেউথিবা যার গোড় হাত সব সাপ পশি যাউথিবা যার ঘর ছুয়া পিলাকে চূর্ণা চূর্ণি হেইথিবা যেন মানকে টিকে অধে মাত্রারে কেণুয়া ফেণুয়া হেইথিবা এন্তা সবু বেরি ভিতরি সমস্যা হেলে মতে বুড়াকে ডাকছন মুই যাই করি চোপ গর্দে নাকে ধরছি নারী দেখছি গো রুগকে বাছি করি উস কষা দেছি মুই বুড়া বই দে এ ননি মানে আর বি হেন্তা উস জানছি গো এ
बुआ जेन पिला टुकेल भल पाई कर बिगड़ी जैती सन सास बह भितरे टिके कली कजिया लागी थीसी जेन मान कर बिया घर बारंबार भांगी जाउथीसी जेन माने बियाही करी 5 10 15 20 बरस जीती जाइथिबा जेते महादेव महाप्रभु उषा व्रत कलेबी इटो छुआ पिला पिली नहीं हेइथिबा गो एंता हेले गोटे बड़ाटा समस्या है ये बुआ मेजी मनुष्य दिन के मुंह फुला फुली 3 थरिया माँ घर के मेजी पलौथिबा सास कोयले सात संगे टोरो टोरो नरम संगे खोरो खोरो यारू ससुर बुढ़ा गाधी करी आसु थिबा यारू खुरी किना के धोई नबा ससुर बुढ़ा के देखले ठिया ठिया घाच की दबा जे घो कई के मुंह के राबिले पड़ा इंचु घुट घुटैती करी गोर के आदरी कर चाली देबा जे पूरा धूम धाम एंता सब समस्या हेले भी नदी माने पूरा पाने ओसो तेले पूरा लोठो कर लटकी जैसी ना गो हाय गो आउरी गोटे कथा अछि गो आर गुटे पचारबो ताहेले पचारो तमर घर ना केन गाजे गो आमर गां ए ननी माने ए सीधा रास्ता नहीं देखु चगो ई रास्ता के रास्ता चाली जीवो जे 12.5 कोस 12.5 कोस गले खेयार के गोटे टर्निंग परसी से टर्निंग रे गाड़ी टाके जनता काटी करी ढुकी देबो तो पूरा गबो से लगे 3 छकुटे भेटबो गो से 3 छकु ननी माने सीधा सीधा पले जीवो जे 6 कोस रास्ता 6 कोस रास्ता गले देवलिया रे आर गुटे टर्निंग परबा से लगे गाड़ी टाके जनता काटी करी ढुकी देबो जे पूरा ख से लगे बरगज गुटे भेटबो गो से बरगज रु ननी माने उतरी देबो जे तल के तल तार तल के तल आर तल के तल पूरा तो तल के तल गो पातालपुर आमर गां ये बुआ तमे भी पातालपुर कपी गला तेने धनी माने यहाँ दे तमे आमे तो गोटे भारी पालाए दो केते आ ननी ननी डाकमी गो के सुंदरी सुंदरी ने दिसुचो तमे तुमर नातेन बयसर धांगरी माने मुई तमर ओजा बयसर बुढ़ा मुई नातेन कहले मते ओजा डाक बजे मजा लागबा ए नातेन माने मोर तू नागा पचारलो तो मान कर टिके टिके देबो के आई देला रे बेड़ी डाके बो तो मान कर परिचय टिके देबो गो आम परिचय होय गो ए अच्छा ओ ई जगह तमे 5 जण अछु हां प्रथमे जा नाम पचारिम ता नाम पचारिनी गो ओ ताहेले गोटे गोटे करी पचारिले सबु कहिब प्रथमे को नातुनी ताकू पचारिबी देखे जहा को भलो लागिबो ताकू पचारिबी ए माहे नातेन गोटे भारी बढ़िया दिसुचनगा पूरा चिकनी चाकनी गोरी आली हेरवा लगा झुली पड़ा है जगो ए नातेन मलमली ओय गो ए नातेन मलमली काहे लागो तमर नाटी के कहबो का गो मोना सुनबो हे ले आजा ओ मोना जाने काय करबो गो ए नातेन तमर ना जान ले गो ब्राह्मण लोग के पूजा पेट हम दान करी देबी जे धनेर गाती सुंदरा सुंदरा नाती मने अछन गो गोटे जुटबा गो कह तमर ना ए आजा ओ मोना सुनबो हे ले आजा हां मोना सुनी डारी जी बनिता नाइ गो सातारे कह ले आजा हां साबधान रोहमा ठीक अछि गो ए आजा ओ मोना वर्षा गो ये बुआ गो तमर ना वर्षा हाय गो तम के खनक भी नहीं ना बुआ वर्षा सातारे ए वर्षा
গাল দুইটা তোমার গুড় সর সর অরসা ই অসার গলা ঝোজার গলা ভোদো গলা শ্রাবণ গলা ধানকে খেলু চৌলকে খেলু ই কার্তিক মাসে বর্ষি বর্ষি নার দেখবা ই ধনের আর ধংরা মনকে নেই তরসা নাই গো নাই তরস তো নাই মা এ মা কে সুন্দর নাতেন রে দাদি হাই গো हे नातेन के बेटी के पचरा सिंगा बढ़िया दिसी चन ए नातेन बोलबोटी ए बोलबोटी काना लगा जा तमर नाटी के कहबो के गो मोर ना सुनले काना करब गो तमर ना सुनले ओए गो अम्मा बुढ़ी गला ना गो अम्बुआ लगी साली नेमु पदे शुणिबाकू पड़िब गो जा पदे कहबो ओए गो कह गो शुणिनी हलो हां ए हीरा खुदर बिजली बत्ती सिटी पितरे जलती हीरा खुदर बिजली बत्ती सिटी पितरे जलती तोरे था बुढ़ा माने का तरह तरह पूछी एबा আমার ধনের গাঁতি ডবল চাষিছে ধুরকুটা খোঁচুন বেগ গোটে কি বুড়া নেই সব ধনরা এ নাতে गो এ মুখী গুড়ার বিজলি বতি সুইচ টিপি দেলে জ্বলছি মুখী গুড়ার বিজলি বতি সুইচ টিপি দেলে জ্বলছি একলা অছু নাতেন তোকে বুড়াকে দেখলে কেনতা লাগছি ए जा ও मोज ना शुणिबा ক পুতা पाताले पुरले पल्ली खसी गो जा হ্যাঁ मो ना हेउची ससी ইয়ে বুড়া কপি গলা হো নাটা তোমার শশী ओए गो আর হে খুঁটা তলে জেনতা মারিছ মুলকি হসি হে ধংরা মানে সবু বলে না রসি गो নাই বলছি মা দেখি দেখতেন তা তল মল হউছন যে এবা টটরে হেসি রে গোঁদরি নেই গাহে নাতের के पचरासी बढ़िया दिसुचन के ठुनठुइया मुनमुनिया गुलगुलिया इ धनर गाहे कुमार मने बनाला पुची पड़ा हे जत गो ए नातेन पुची ए पुची सुनो गो नेहले देवी ठेंगा कुची ए अजा ओ कण लम डाकिलो जे तमर नाटी के कहबो बोलथिली मना सुनिबा होय गो मना सुनले कण देब जी गो ये बुआ तुमके देवा के पड़वा हाय ठीक अच्छे नातेन तुमके मोजा ने कोना थिलाटा चेकटा घेनी देबी बेड़ीटा के रे बुढ़ला बाल छके खेलू जे बीरी बोरा मोजा ने कोना नी थिसी नाही खे गो भेजला चटनी संगे खेबू काल के चाहर बाल ने जे चट करवा गो होय गो ए अजा ओ पदे अछि सुनिबा मा तमे भी कहबो हाय कह ए आपल सा जापल सा क्या फुला डाला आपल सा जापल सा क्या फुला डाला तमन ले एटला मला सोचाटा मुनुस पिला के भेल पचरा ले मीच कथा भी कहबे देखो गो माँ मने इ लखे टंकियन पड़ा दिसुची हे पाउडर खने लगई जे मुंह खाली गोरिया दिसचे हे पेट बाट के देखो नु काली नीनी पड़ा दिसुची जे আর মুই লখে টকিয়ান মাল লেসুন পালির ম্যানেজার কইলা তো 500 টকিয়ান তাবেল नाही से गो নেইছে हाँ। এ নাতে हां गो এ শুকলা মির্চা রাগ রাগ কোঁচা মির্চা রাগ শুকলা মির্চা রাগ রাগ কোঁচা মির্চা রাগ তুমি লখে টকিয়ান মাল নুহ গো লেসুন পালির বগনি বাজ আর জানি শুনি করি বুড়া সঙ্গে লাগ তোর দুইটা চুতলে দেবি দুইটা তাক ए बुढ़ा ইথরে কহ आउरी भी पदे अछि ইয়ে মা আর পদে কছে हां ও ইটা দোকান নুন দিছিল এবে গুদামরটা আনবো বলো हाय गो এটা নুয়াটায় हां তাহলে কহ ए कुकरा चरला खेते बाती बाती घंटा करू जीवन की बाते বুয়া বাঁচি বাঁচি ঘেঁতা করব জীবন থিবা পতে বেলে জিন গাঁ के नाक नाची गले से गाँती गोटे घेঁতা ए नातेन जेन दिने छाड़ी हेब से दिने पस्तौ भी थिब केतनी केते मार हेब नहीं के बुआर हेब नहीं से दिने जानबो बाचला घेँता केनता आरी जाचला घेँता केनता जी कह तमर ना ताले मन देखि सुनमा हाँ मन अछि रमागो एतकी की गो रमागो एतकी रमागो नहीं एतकी ही थिबा
আরে বুড়া মন আছে রামা রমা কে করব নাতেন বুড়া লোক টিকে শুনবাটা কম সেদিন হে বাঘ গোটে কের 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 কাঁদি পকাউছে যে কম শুনবি তুমি রমা বলবা কে মুই লমা বলি খালি পোগে পোগে কে ঢুকছে সাথে গো তোমার নাভি কপি যাচ্ছে বুয়া সাথে এ নাতেন রমা এতে তো বেলে দুইটা গালে দুইটা চুমা হয় গো রমা তো বেলে দুইটা গালে দুইটা চুমা হয় গো রমা তোমার অজা হেবা ধুমা হয় গো রমা এ রমা দিও চুমা হয় গো রমা নিও চুমা এ রমা জাম্মা পুন্নম্মা রম্মা দে চুমা লক্ষ্মী পুন্নম্মা রম্মা দে চুমা এ রমা দিও চুমা হয় গো রমা নিও চুমা এ রমা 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 পাগল হয়ে যাব কেন হিনস্তিয়া টুরাগা পাগল হেবু বলুছে যে তোর বস্তা করলো পাগল হো তোর গাঁজা করলো পাগল হো তোর 14 পুরসা পাগল হো সলা বুড়া লোককে গেল গে চড়লে চুমা গোটে দিও রে নাতেন মনে বেলি যে এন্তা দি দেলে মার সলা বাড়ি গলা না 7টা পাড়ার হে বাঘ ধরা পাগল হেবু বলুছে এ দোদা ধনের গার দোদা মনে পরকুতরে হেটা বুয়া নুয়া পড়ার বগনি বাগে খালি লেসুন পালি নেইছে তুমি কলা হান্ডিয়া মনে নি লাগবো মুই আর দিনে নি লাগে বুয়াই নাতেন সঙ্গে এ নাতেন বনে দিছি চন সেমানকে টিকে 85 খনে 87টা গুলগুলিয়া দিছি চন এ নাতেন মন্দার এ মন্দার তোমার দাঁতিকে কহব গো মনা ওই তাহলে দম ধরি কাছে গো পাতাল বেদে আচ্ছা কহ গো মন সুন্দরী নাতে মনা হয়েছে পূজা জুহার মা ভগবতী জুহার মা সরস্বতী জুহার মা ঘণ্টেশ্বরী নাটা তোমার পূজা শুনলা কে সবু ধংরা কে লাগলা মজা এলে এ নাতেন পূজা কে সুন্দর ভাত শাক মুটে ধনের গার মা বুয়া মনে দেলে গো আষাঢ় মার के बामन बुढ़ा घिची देली 3 खली पेट घुरघार बोटा लागे पलई गली से केनाल हिला रे जनता बसी दी चैन छोड़ा गो नातेन पूजा कहीं थिला सुकनी कोटा खोपीचे मोर चुतल के टिके खुजा साली मोनाई की एगो नातेन पूजा छने खुजाओ बेला के तमे सिना देलो ई बुढ़ा के सजा बुढ़ा भी बुढ़ा बई दे दरकार लगले ई बुढ़ा भी तमर दुईटा चुतले लगावा दुईटा सुजा एबा तमरटा जे दिल আর আমারটা তরবুজ যে টটরেই হইছ এলে নাতেন মানে হেটা তো গো তোমার পাতালপুর রাজকুমারী পড়া দিছিছ তাকর না ছড়ে কই দেব কে হই গো সুচিত্রা গো সুচিত্রা ये नातेन তোমার রাজকুমারীর না শুনলি আর সেমানকে দেখি কর মুই ভোকিয়া হি গলি দেখো নিগো নাতেন নাটা দেন তা তাকর সুন্দর সুচিত্রা
भगवान केते दिन बसी कर बना ले जे माँ ए सुचित्रा क्या नहीं दिस जगो गोरुन मुर्गे धो खिरखिरा तमर किल लगे खनेक भी नहीं है ओ पोतरा बेरी लाजू जे अजानी बोल तू ए नातन माने बोली मजाक कली जे खराब नहीं भाव तो आमे केनता जानमा तमे गोटे प्रमाण देव ये बुआ लोग नी को हेसन के गो रजा के खोजा दुकाल तुण के हुला हुली আর ই অজা বুড়ার কথা যদি মন লাগিছে নাতেন মানে ই ধনের গাঁর মঙ্গল কামনা করি কর সে মাটি মার না রে দিও গোটে হুলহুলি যা হোগা ই বয়সে भी চারটা পাঁচটা ডাংরি মন কলে আর হুলহুলি পকালে মোকে তো এজ বিয়া হেলা পড়া লাগুছে এলে বিয়া ঘরিয়া গীত পদে নি কইলে হেবা কেনে রে নাতেন মনে ए नातन मने ए सुंदरी सुंदरी धांगरी काजे नहीं दो धगोरा किंदरी किंदरी फूल तोला तला बुलुचन भमरा सुंदरी सुंदरी धांगरी काजे नहीं दो धगोरा किंदरी किंदरी फूल तोला तला बुलुचन भमरा पूरा हेली न झट करी नहीं बसे न लट करी सुए न फटकरी और नहीं पारे न फटकरी सुंदरी सुंदरी धांगरी काजे नहीं न भंगोरा किंदरी किंदरी फूल तोरा तोरा बुलुचन भमरा नाना ए नाना नरे नाना नरे नाना नातन माने गुरा तक तक चेहरा तमर काल अच्छा ठमा ठुमा गो काल अच्छा ठमा ठुमा ई बयस नहीं न धमरा काले देवा लागि चुमा गो काले देवा लागि चुमा तमे मोर संगे आस झट करी सबे मिच करी आस हाथ धरी ई नहीं पारे न फट करी और नहीं बसे न लट करी सुंदरी सुंदरी धांगरी काजे नहीं न धंगोरा किंदरी किंदरी फूल तोरा तोरा बुलुचन भमरा नाना ए नाना नरे नाना नरे नाना बेस हेलो जी इबु आगो हाय को हेले नातेन माने मुई तो गुटे कथा बुझी नहीं पारली गो काना गो आमे गुटे देशर लोक आगो
ଚିହ୍ନା ପରିଚୟ ହେଲୁ ମାନ୍ୟରେ ଅଜା ନାତୁଣୀ ହେଲୁ ନାଚ ଗୀତ ହସ ଖୁସି କେତେ ଆନନ୍ଦ ମଧ୍ୟ କଲୁ ହେଲେ ତୁମେ ଅଛ 5 ଜଣ ତା ମଧ୍ୟରୁ 4 ଜଣ ଯାକ ନାତୁଣୀ ସଦା ସର୍ବଦା ଆନନ୍ଦ ମନରେ ଅଛ ହେଲେ ନାତୁଣୀ ପୂଜା ତୁମ ରାଜକୁମାରୀ ଏମିତି ଗୋଟେ କୋଉ ଦୁଃଖରେ ଝୁରି ଯାଉଛନ୍ତି ସେଇ କଥାଟା ରାଜକୁମାରୀକୁ ପଚାର ଯଦି କୌଣସି ସମସ୍ୟା ଅଛି ତାର ସମାଧାନଟା କରେଇବା ତମେ ଟିକେ ପଚାର କଥାଟା ତ ସତ ହେଲେ ମୋ ବିଷୟରେ ପୁରୋହିତ ଜଣକ ଜାଣିଲେ କିପରି ଆଲୋ ମା ସୁଚିତ୍ରା କୁହନ୍ତୁ ଜାଣିବାଟା ହଉଛି ସ୍ୱାଭାବିକ କଥା ତୁମେ ହେଉଛ ରାଜା ଘର ଝିଅ ରାଜ ଉଆସରେ କେତେ ଲାଲନ ପାଲନରେ ତୁମେ ବଢିଛ ହଁ ପୁରୋହିତ ମୁଖମଣ୍ଡଳ ତୁମର ପୂର୍ଣ୍ଣିମା ଚାନ୍ଦ ଭଳି ଝଲସି ଉଠିବା କଥା ପୁରୋହିତ ହେଲେ ଏମିତି କୋଉ ଦୁଃଖଟା ତୁମ ମନ ମଧ୍ୟରେ ବସା ବାନ୍ଧିଛି ହଁ ସେଇ ଦୁଃଖରେ ଝୁରି ଝୁରି ଶୁଖିକି ଗଲା କାଠ ପଡ଼ିଗଲ ମାଲୁ କୁହନ୍ତୁ କି ସମସ୍ୟା ହୋଇଛି ତୁମ୍ଭରି ହେଲେ ମା ସୁଚିତ୍ରା ହଁ ଯାହା ବି ସମସ୍ୟା ଥାଉ ନା କାହିଁକି ହଁ ତାର ସମାଧାନ ମୁଁ କରେଇବି ଆପଣ କରିବେ ନାଇଲୋ ମା ଭଣଜା ମୋର ଅଛନ୍ତି ପରମ କାଲି ସାଧକ ବାବା କାଲ ଭୈରବ ହଁ ସେ ପ୍ରାଣୀଙ୍କୁ ଦେଖିଲା ମାତ୍ରେ ଆଗତ ଭବିଷ୍ୟତ ସବୁ କହିଦିଅନ୍ତି ଓ ମୁଁ ତୁମକୁ ନେଇଯିବି ମୋ ଭଣଜା ପାଖକୁ ହଁ ତାଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରି ତୁମର ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରେଇଦେବି ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଆପଣ ଚାଲନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପଛେ ପଛେ ଆମ୍ଭେ ସମସ୍ତେ ଆସୁଛୁ ତାହେଲେ ତୁମେ ମାନେ ମୋ ସହିତ ଯିବ ହଁ ପୁରୋହିତ ଯିବାରୁ ମା ବିଳମ୍ବ କରିବାନି